नांजाःम्ह बाखं च्वमि एन्टोन चेखोभयागु बाखं ब्वनेत्यना। थ्व बाखं नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं विक्रम सम्वत 2073 सालं पिकयातःगु विश्व प्रसिद्ध केही कथाकार र कथाहरू नांगु सफुतिं भाय् हिलाः न्ह्यब्वयागु खः। थ्व बाखं नेपाली भाषां भाय् हिलातःम्ह बलराम अधिकारी खः। आः न्यनादिसँ बाखं बुट लाकां। बाखं थुकथं सुरु यानातःगु दु। मर्किन नांम्ह पियानो ट्युनर होटलयागु क्वथां प्यासेजय् पिहां वल। वं यचुसे च्वंक दाह्री खानातःगु दु। वं सुरुतयागु नस थनी, न्हासय् नसया ख्वं बांलाक खने दु। निपा न्हाय्पनय् नं कपाय् सुचुकातःगु दु। ख्वाः म्हासुसे च्वंम्ह मर्किन हथाय् चाःसलं हाल, "सेमियोन, वेटर!" वइगु हथाय् चाःपहया ख्वाः स्वयेबलय् छेँयागु पौ दुना वयेत्यंगु थें च्वं। बाय्, वं नकतिनि क्वथाय् ग्यानापसे च्वंम्ह भूत खंगु थें च्वं। सेमियोन थःपाखे स्वयाः ब्वाँय् वयाच्वंम्ह परिचरयात स्वयाः व हानं हाल, "थ्व छु धइगु? जि बाः थें ल्वगि, थथे बमलाःम्ह मनूयात लाकां मदय्क न्यासि जुइकेगु ला? जिगु बुट लाकां छाय् महुइगु छं? ग्व, गन दु लाकां?" सेमियोन धायेलि मर्किनया क्वथाय् वन। लाकां हुइ धुंकाः न्ह्याबलें तइथाय् स्वत, तर वं अन गनं मर्किनयागु लाकां मखं। वं छ्यं वासि वासि यात। "गन वन जुइ छंगु छ्यं?" सेमियोन पिहां वन। सन्ध्याकालय् हुयाः थन हे तइगु थें च्वं। अँ, म्हिगः भचा छता कि त्वनागु, मेगु क्वथाय् तइ कि छु? अँ, अफनासी योगिरिचयागु क्वथाय् जकं तइ कि छु? थुलिमछि लाकां दु थन। झन अय्‌लाखं काये धुंकल कि सुयागु लाकां गु धकाः गथे धाये फइ? लाकां हुइ धुंकाः व हे मिसाम्ह कलाकारयागु क्वथाय् तये यंकूगु जुइमाः। आः अथे जूसा जिं व मिसायात शान्ति भंग यायेमाःगु जुल का, मखु ला? थ्व दक्व छंगु ज्या खः। छम्हय्‌सिया ढंग मदयाः जिं थपाय्‌सकं इज्जतदारम्ह मिसायात थने माल। मर्किनं ताहाक सासः ल्हात, अले मुसु तयाः न्ह्यःने च्वंगु क्वथाया लुखापाखे वन। तसकं होशियारी जुयाः खापाय् त्वाक त्वाक यात। अन स्व हँ, छगू मिनेट जाय्‌काः वं दुने मिसाम्हय्‌सिगु सः ताल। जि, मर्किनं दुःखीसलं लिसः बिल। तःमिम्ह मिसायात तसकं हनाबना तयाः बहादुरम्ह मनू थें च्वंक व अन दनाच्वन। छिगु शान्ति भंग यायेमाःगुलिं क्षमा फ्वनाच्वना। छु याये, जि तसकं बमलाः, बाः थें ल्वगि। मय्‌जु, डाक्टरं तुति क्वाकाः ति धाल। उखे म्याडम सेबियन लिस्टनयाथाय् वनाः पियानोया धुन मिलय् याः वनेमाःगु आः, तर छु याये, लाकां मन्यासे वने मफु। अथे जूसा छु माल ले, पियानो ला? दुने मिसाम्हय्‌सिनं न्यन। पियानो मखु मय्‌जु, थ्वं जिगु बुट लाकांयागु खः। सेमियोन मूर्खं जिगु लाकां हुइ धुंकाः द्वनाः थनया क्वथाय् तल। उकिं व लाकां काः वयागु। दुने ख्वार्क खिर्क सः वल, खातां सुं क्वहां वःगु व चप्पलया सः वय्‌काः लुखाय् वःगु ताये दत। अले तिजक खापा चाल। व मिसाया हृष्टपुष्टगु ल्हातं छज्वः लाकाः वइगु तुति हे भ्वाक्क लाकाः वांछ्वया बिल। व पियानो ट्युनरं वयात सुभाय् बिल, अले थःगु क्वथाय् वन। थपाय्‌सकं मिलय् मजूगु तुति लाकाः दुसु च्वं मर्किन फुनफुन हाल। मखु, थ्व ला जःगु लाकां मखु थें च्वं। छाय् निपां खःगु, निपां खःगु तुतियागु? सेमियोन, थ्व लाकां जिगु मखु, जिगु लाकामय् ह्याउँगु ट्याग दु, थुकी ला प्वाः प्वाः जक दु, गुगुं ट्याग नं मदु। सेमियोनं निपा लाकां नं कयाः स्वत, छपु छपु यानाः पुत्त पुइकाः क्वथीक स्वत, अले मिखा फुसिसं कय्‌कुंकल। थ्व ला प्याभेल एलेक्जेन्ड्रिचयागु बुट लाकां धकाः जुयाच्वन। वं खःगु मिखा स्यस्यय् कुंकाः घ्वंसलं धाल, सु प्याभेल? व हे कलाकार, व मंगलबारपतिं थन वः, थःगु लाकां धकाः छिगु लाकां धकाः न्ह्याना वन। थ्वया मतलब, जिं छिगु व वइगु लाकां थ्व मिसाम्ह कलाकारयागु क्वथाय् तये यंकल, बल्ल खँ थुल। अथे जूसा हुँ, वनाः हिला हिँ। व ला जि हे ज्यू नि, वं न्हिलि पियाः धाल। वनाः हिला हिँ, गन नापलाये वइत थ्व इलय्? व थनं वंगु हे छगू जाये धुंकल, वइत माः हुँ धायेगु व बुँइ वनाः फय् लाना हिँ धायेगु अथे हे खः। गन च्वनीगु ले सा अथे जूसा? सुनां छु स्यू, मंगलबारपतिं थन वः, तर गन च्वनी धकाः धाःसा जिं मस्यू। वइ, चा बिकी अले वनी। अथे जूगुलिं छिसं वइत आः वइगु मंगलबार तक पीमाली। बेकु, स्वसा, छं थ्व दक्व छु यानागु? आः जिं छु याये हो? थुबलय् तक ला म्याडम सेब्रिस्तकोमा थ्यनेमाःगु गज्याःम्ह क्वह्यंम्ह मनू नापलात। थन थःगु तुति ग्वाराचिने धुंकल। छिसं थःगु लाकां धायेलय् हिला काये फइ। आःयात थ्व हे लाकां न्ह्याना झासँ, सनिलय् नाचघरय् झासँ, अन थ्व लाकां थुवाः नापलाइ। व कलाकार खः, मखु धइगु जूसा, नाचघरय् वने मखु धइगु जूसा, वइगु मंगलबार तक पियादिसँ, व थन हे वइ। तर गथे निपां खःगु तुतियागु लाकां? विरक्त जुयाः लाकां कयाः पियानो ट्युनरं धाल। देवं छु बी, वं व हे न्ह्याइ। चीमिपिं कलाकारतय्‌सं थःपिन्सं धाःथें जायेगु लाकां गन कयाः दइ? छन्हु जिं वइत धयागु खः, गज्याःगु लाकां, अति हे बेइज्जत जुल थ्व ला। तर वं धाल, शान्त जु, थ्व हे लाकां न्ह्यानाः जि गपाय् गपाय् धंपिं जमिनदार व राजकुमारथाय् थ्यंकूगु दु। वइगु पियानोया धुन मिलय् याये धुन। धात्थें ह्वान्तांम्ह, अज्याःपिन्त ल्वय्‌क धायेगु खँग्वः हे कलाकार खः। जि सरकारय् दुगु जूसा अथवा अथे हे छुं पदय् दुगु जूसा थ्व दक्व कलाकारतय्‌त ज्वनाः यंकाः जेलय् स्वचाका बी। छकःपतिं झसुकाः तयाः मिखा फुसिसं कय्‌कय्‌कुंकाः वं निपां खःगु लाकां छपा छपा यानाः थःगु तुति न्ह्यात। झाःझाः वइगु म्हुतुं स्याः चायाः सः पिहां वयाच्वन। अले खुखू कयाः व म्याडम सेव्य लिस्टन क्वःयाथाय् वन। पियानोया धुन मिले यायां व न्हिच्छि शहरया थाय् थासय् वन। न्ह्याथाय् वंसां मनूतय्‌सं निखँयागु ग्वालि ज्यःगु व उखें थुखें पर्कातःगु बुटयात स्वःथें च्वनीगु। थ्व मानसिक पीडाया नापनापं वं न्हिच्छि शारीरिक पीडा नं सह यात। निपा तुति लाकमं पुयाः फ्वं गाये म्वःल। सन्ध्याकाःइलय् व नाचघरय् थ्यन। अन ब्लू बेयर नांगु प्याखं क्यनाच्वंगु खः। प्याखंयागु लिपंगु ब्व जक क्यने ल्यं दनि। भाग्यं छम्ह बाँसुरी पुइम्हय्‌सिगु ग्वाहालिं व नेपथ्यय् दुहां वने खन। व मिजंतय् लं हिलीगु क्वथाय् दुहां वन। दक्व मिजंपिं कलाकारत अन दु। गुलिं थःगु वसः हिलाच्वंपिं, गुलिं थःपिनिगु ख्वालय् रंग छिनाच्वंपिं, गुलिं धाःसा चुरोट सालाच्वंपिं। ब्लू बेयर अभिनय यानाच्वंम्ह मेम्ह प्याखं म्वलं जुजु बोबेसयात तुपः क्यनाच्वन। छं थ्व तुपः न्या, ब्लू बेयरं सल्लाह बिल। जिं थ्व मू यायां 800 रुबलं न्यानागु, कुरुसयागु पसलं। का, छन्त जिं 600 रुबलं बी, तसकं बांलाः। बल्लाः, ग्वलि नं दु मखु ला? थन प्यायेबलय् सु थें? पियानो ट्युनरं दुहां वं न्यन। व जि हे खः, ब्लू बेयरं वपाखे स्वयाः लिसः बिल। छु माल? सर, व्यवधानया लागि क्षमा फ्वनाच्वना। पियानो ट्युनरं क्वमिलु जुयाः धाल। छु याये, स्वयादिसँ, जि बमलाः बाथया ल्वगि, डाक्टरं तुति क्वकाति धाःगु दु। स्वयादिसँ ले, पियानो ट्युनरं ब्लू बेयरयात स्वयाः धाल। अँ, म्हिगः चान्हय् छि बोहोतियाबीगु सुसज्जित अपार्टमेन्टय् च्वनागु मखु ला, नम्बर 64। छुं म्वाःमदुगु खँ थ्व। जुजु बेबसयागु चरित्रया प्याखं म्वलं न्हिलाः धाल। 64 नम्बर ला जिमि कलाः च्वनीगु। छिकपिनि श्रीमती सर? मर्किन मुसुक न्हिल। जिथाय् व हे भद्रम्ह मय्‌जुं अन मांसायागु लाकां थः क्वथाय् च्वंगु जितः बियादिल। पियानो ट्युनरं ब्लू बेयरयात क्यनाः धाल। अन मांसाय् वन धकाः जिगु लाकां गायब जुल। जिं वेटरके न्यना, द्वंगुलिं जिं छिगु लाकां मेगु क्वथाय् तयातयागु दु धकाः धाल। नसाया स्वरय् जिपिं निम्हय्‌सिगु लाकां 64 नम्बरया क्वथाय् तयातल। मर्किनं ब्लू बेयरपाखे स्वल। अन मांसाया श्रीमतीया क्वथां पिहां झाःबलय् छिसं जिगु लाकां न्ह्यानाः झाल। छु खँ ल्हानादियो छिं? वं ख्वाः स्यंकाः धाल। जितः बेइज्जत याये वइगु ला थन? कदापि मखु सर, द्यःया कृपा, जिं सुयागु बेइज्जत याये म्वालेमा। जिं छु धयाच्वनागु? अँ, जिगु लाकां। म्हिगः चान्हय् छि क्वथा नम्बर 64 च्वनादियागु मखु ला? गुबलय्? म्हिगः चान्हय्। छाय्, छं खंगु ला जितः? अहँ, मखं सर। मर्किन तसकं द्वःधारय् लात। अले व बँय् फ्यतुल, अले बुट त्वये त्यन। जिं छितः ला मखं, तर वय्‌कःया कलातं जितः जिगु लाकांया पलेसा छिगु लाकां बियादिल। छु दसि प्रमाणं जितः थज्याःगु द्वपं बियागु, हँ? का, जितः थःगु बारे छुं धायेमाःगु मदु, तर छम्ह भद्रम्ह मय्‌जुयात थथे बेइज्जत यायेगु ला? व नं वइ भाःतया न्ह्यःने। नेपथ्यय् ग्यानापुक हल्लाखल्ला जुल। जुजु बोबेस अर्थात् व मिसाम्ह भाःतम्हय्‌सिया ख्वाः धायेले हे ह्याउँसे च्वन। तं पी मफयाः वं टेबलय् थपाय्‌सकं बलं मुर्की छ्यात कि वसः हिलेत मेगु क्वथाय् च्वनाच्वंपिं मिसापिं निम्ह कलाकारत ला थारा न्हुयाः बेहोस हे जुल। छ पत्याः जुल ला? ब्लू बेयरं तसकं धाल। अज्याःम्ह दुष्टया खँ पत्याः जुइगु ला छ? व छं धा जक धाःसा जिं वयात भुजिं स्याये थें स्यानाबी। धा जक धा, थ्वयागु सुकू ला हिलाबी, थ्वयागु गःपः त्वाःल्हानाबी। व नाचघर लिक्क च्वंगु पार्कय् न्ह्याइपुसे च्वंकेत थौं उखें थुखें चाःहिला जूपिं मनूतय्‌त उबलय् सनिलय् खंगु थौं नं लुमंनि। प्याखंया प्यब्व न्ह्यायेत्यंबलय् इमिसं ख्वाः म्हासुसे च्वंम्ह छम्ह मनू लाकां मन्यासे नाचघरं ह्वात्त पिहां वःगु खन। ग्याःख्वाः वःम्ह मनू अनं मू सडकपाखे वन। ब्लू बेयरयागु वसः फिनातःम्ह प्याखं म्वलं तुपः ज्वनाः वयात लिना हःगु खः। अनं लिपा छु जुल धइगु सुनानं छुं मस्यू। थुलि जक छु स्यू धाःसां व प्याखं म्वः चुलिंचू लाःगु उखुन्हुयागु सन्ध्याकाःइलंनिसें मर्किन बाछि तक लासाय् थल्लापरे जुल। थौंकन्हय् नं वं नुगलय् थुंदीगु खँ धयाच्वनी। स्वयादिसँ, जि तसकं बमलाः बाथया ल्वगि खः। वं हानं तनाः धाइ, आः जि ग्वलिं कयाः घाःपाः जुयाच्वन। बाखं थन हे क्वचाल। बाखं न्यनादीगुलिं यक्व सुभाय् दु।